चेला लो बा सब लोग हमार रहन सिखले बा, चाहे प्रमोद हो खस, गोलू राजा हो खस, गोलू गोल्ड हो खस, चाहे आलम राज हो छपरा के, चाहे गुड्डू हलचल घरी कबरल बड़े नाचा तारे तुरंत खूब सुंदर बूढ़ा ब्यास हो खस है बबुआ जी हमारे चेला हम नहीं गाना गावतले हम बबुआ विनोद। हां हां ये धरती पर की है जे कमलवास के अनुकरण नहीं खे कइले। हां जी बाकी हम बोले चले सिखवले बनी कि हे तरह के भाषा इस्तेमाल करी हम मंच पर। अब जाके उरठे मत कहे लगे कि का गावनी हम वहां के तेज रफ्तार में गावतले जे होई गाना सुनी होई गाना सुनी ए बुझाते नहीं खे का गाना सुनोनी है सुनी तो छुए ना बॉडी पहले माल खींच ले मशीन से अध्यात्म को सुनावले बे पियवा में बलमुआ में अंतर होला जी अंतर होला पियवा वो हो के जनतार कुल पाप के पी जाए अब बलमुआ वो हो जेकर सारा बल मर जाए पियवा खींच के ले जाएगी आ तू बलमुआ हो आ कहबा जे ले जाता तने देखिए टाइम से पहुंचा दी हो तू बलमुआ हो और पियवा हो अछरी अछरी बात के समझावल जाला। गीत गौना ई चीज हो इने जे कर हट कइले बड़े कहि सुर में मार कर हम गीत गावतनी ओकरा के कहला जी कमलदास कुंवर बड़ बाऊ लागत रहो बड़ गीत गावत रहो हम गुना गौने की जो प्यार कर गए तो तरीका के तरह में दम रही क्षमता रही तो गा के सुने तक ऐसे ना हो ये वैसे हो ये ऐसे ना हो वैसे हो कुंवर जी तब मनती कि तू साचू के गायक बन। अब तू गावत रह जब नथुनी सिंह के जमाना मुन्ना सिंह करे हम वहू जमाना में ब्यास रहे उलू में ही नहीं गावे हम वहू घरी ब्यासी करे नहीं खे विश्वास तो सिन्हा ब्रह्म स्थान पर दुगोला रहे 1988 साल में हम गजियापुर से गरनी और खवासपुर से आए वो पर से बड़हरे क्षेत्र रहे दोनों उनकर गौने एक ताल में बन वो समय में करौले उनके लई तू गावता का गौला बेटा के काल हो गई महतरिया कि बैठल रोवेली गुजरिया हो चुनरिया मदा बड़ा हमारा सोचा हम नौका देखले बनी हम पुरनको देखले बनी हां जी बहुत पीछे बड़ा अभी तारा गुरु के देखल बा नौजवान कलाकार बड़ा तो कुछ नया आइटम दिखावे जे हमरा नु आवे हम तरह से कुछ सीखी हां तू कहते रहे जे कुंवर जी गावत रह तो हां ही करत रह अब तो ई चैनल में बताई जे हम आई कइले बनी कि तारा संग ढाई कइले बनी ई कवर राग गावत है ई राग कवले ह तो हम जानते नहीं कवन जानते नहीं हम कवन राग हो दीपक कैसे जब गावे लगले हैं त हमरे हेजा सुन के लागल है हम जान गए नहीं है कि दीपक के राग हो जब गावे लगले हैं त हमरे हेजा सुनगत रहल त हम जान गए नहीं कि दीपक के राग हो बिना दीपक राग के हेजा लोहरी त ना जाए। अब कहां चल गेल खाना खाए अब बताई हम महिला कलाकार संग लड़ी हम पहले से अब तारा संग लड़ी हम ना पहला से ढोलक वाला बड़े ना बैंजू वाला बड़े तबला वाला बाड़ा अब केकरा संग लड़ी बबुआ तनी बैठ जा खाली हम तारे संग लड़ता कैसे कि तू उनकर मेन कोरस वाला बुझाता देखने खूब झमकावता
पियावा में बलमुआ में अंतर बा। का अंतर बा? हम पियावा हैं आई तार बल मुआ हम ले जाए लगा खींच के यह कहें जे कुंवर जी देखौला हाथ नहीं है बाकी ले जाता रहो देखिए ओकर संग उरी मत कहत ले कि तन देखाव कहत ले पैसा लगेला हम कनियो पैसा देब त देखब बिना पैसा के देखावल ना जाला ई चिड़िया घर के नेउर ह त छुआ न पानी मार खींची चाहे हिंदुस्तान पाकिस्तान चाहे चीन से छुआ न पानी मार से चल के आयल बने सनोज भाई पुरस्कार देनी नारायण जी की कृपा बनो रहो ठग ले बड़ा हमने के राजू कुमार बताओ लेना और बाजी ए तू साली बनल बाड़ू केहू के घर वाली बनल बाड़ू ऐसन गीत गावो जे बूढ़ो लोग के सुनाओ आ बुझाओ ऐसन तू करहट करता रहो जे कपार बथे लागत तू लड़कनियों संग गावे लग बड़ा ना बड़ी तहर नाम सुनने रहनी है तब हम दुगोला गावे तोरा संग आयर नहीं है कि बड़ा निमन गावे लन प्रदुमन परदेसी बड़ा उनकर नाम बा हम कनिक भई तनी हम हो लिहित रहले का कुछ बाने एक दिन गौलर नहीं अपना जवार में तो दिन बड़ा सुंदर गावत है ए बड़ा उबिया गइल बड़े करहट हो गई उबिया गइल बड़े हां ए जब तो बनल बाड़ू साली वही खेला चाहिए वही का बोला अरे आज ते साली बनल बड़े केहू के घर वाली तोर खेल खत्म हो जाई जहिया पियावा ओइजा बोला जवन जवन करत रे उ देखता दूरबीन से हिम्मत जाने जे हमर करनी केहू देखत एगो मौला साहब रोजा भूखर ले रोज नहाए जा डूब डूब पानी पी ले एक दिन खुदा के वास्ते उनका गला में केकड़ा अटक गई बोला लोग जी कैसे अटक गया जी तुम तो रोजा भूखे हो कॉलेज जी क्या करो गलती मेरे से हो गई मैं डूब डूब कर रोज पानी पी लेता था तो है कने की मजन है जो पियवा देखत नहीं खुद देखता जवन जवन करत दारू उ देखता दूरबीन से छुए न बॉडी मान कहना चाहता अपन कुछ कला दिखाओ नेशनल न चलिया नेशनल चैनल वाला भाई लोग नचनिया नेशनल है सब में ना रह सके ना ई कमलबास पर जे होला हेड ब्रांच वही में कोई नचनिया जैसे पिंकी गोइल बड़ी
1 साल खातिर बम्बई हाँ हाँ तो कहने जे 1 साल खातिर तू आवा हमरा आओ काली नचवाली है खाली हो रहे तई इनकर स्पेशल नाच दिखवाई दे तारा के कुछ नहीं की तू अच्छा कलाकार हो ना ना तारा संग इनकर होई नहीं के कंपटीशन में ना जी उनका संग बा वो गायक लेखन नचनिया बा हाँ हम हूं नाची ले हमरा सोच हो नाच दे तन को ना नचे हाँ 1 सेकंड ना नचे ना बाकी उम्र के देखते हुए हाँ थोड़ा लिहाज करके और काम कोई पैसा ले ली ब्यास नहीं हो जी आदित्य फर्नीचर हाउस इनके यहाँ फैंसी पलंग गद्दा ड्रेसिंग सोफा कुर्सी डाइनिंग अलमीरा इत्यादि फर्नीचर के थोक विक्रेता हैं हमारे पासी खाना रोड अहिरपुरवा जिला आरा भोजपुर माननीय श्री गुड्डू जी पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना करके धल ना और बाजी राम जी वेद हमें पुराण हमें वह पोथी हमें वह पतरा हाँ ये चैनल भाई देखवा नहीं हमारे व्यूअर जानते रहो ये लोग 1 महीना में लाख लोग हुई हमारे 10 वर्ष में 1 करोड़ लोग होला कहे से कि हम जौन गोले मानी आजो हमारा वो गीत सुनल जाले आजो हमार गीत सुनल जाले हम वो चीज ना है जो छुलक मोती ना जी आज गा दिन कल पुरान हो गए आजो अब हमार गीत चल 51 साल के 1990 के जाना घड़ी भी कौन लड़का रहे सब लोग लड़का रहे के हती चुकी के हत हत के सब रहे तो हम ऐसा गीत गाइले जे हमर पुरानियो लोग सुन ले हमर नौको लोग सुन लो हमर गीत दुमानिया होले जिनकी रही भावना जैसी राजकुमार जी प्रभु मूरत देखी जैसे हारमोन रही वैसे हम गीत गाइले वो में जाके सेट कर जाए जैसे किरा में हवे बात पुराण अरे बौरा है राम राम कहो अभी जवान बड़े मुंह में 32 दांत बा कहियो दांतवा टूट जाई बौराही न है ने मुंह करत ने वीडियो में तनी तार फोटो आवो कबेला कैमरामैन लोग कहत कि तनी उनकर मुंहवा है न करी हे नहीं करी हे नहीं रे सगरे बड़े आदमी हाँ हरवनी है हाँ राम वेद पुराण पोथी पतरा हमें मरला के बाद भी लोग कहले कि श्री राम नाम श्री राम नाम श्री राम नाम कहला नु हाँ मुहां में दांत बा तो गइबू कि हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे अततवर टूट जाए हो जे बड़ी जवानी पर कीर्तन गावत लिहा तने सुनाओ ना मन छछनता त तू गइबू हरे राम के कहाई ना कहबू जे हरे राम लाम लाम हरे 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 कृष्ण के जगह हले केतना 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 हरे हरे कहबू राम राम कहे लगी लाम लाम कृष्णा कृष्णा कितना कितना हरे हरे के जगह पर हले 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 कितन को ना देरी करी तिथियरी दिन से छुओ न बॉडी माल खींची ज्ञानपुर सिमरिया के
एगो ढोलक बजावेला हमार रहे भीम नाम के पढ़े न और चौबे मर गए रंजन बसवा ला रहल पांडे जी पांडे रमेश बाबा जी तरे नु जी ठीक बा जी जी हमरा ज्ञानपुर से मरिया से पुरस्कार देने भैया हमार बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना बा देखो 82 सुनल तालो लील गणासी सुने लगता जौन व्यास के शब्द और भाषा के बोध नहीं थे उ व्यास व्यास थोड़े हो उ लील गणास हो गीत सुनो लय सुनो तान सुनो कहां से आइल बड़ू कहां जाए के बा तू जानता रू अरे पुजारी ते जानता रे ते कहां से आइले तोरा कहां जाए के बा ते जानता रे नहीं जानता कहां से आइल बड़ू बता सली पहाड़ बुझाए अरे बावला न करनी तहर साफ होई से छुए न पड़ी छुए न बॉडी माल खींच ली मशीन खींच ले ऐसा न से चीज रख दे दत्तवा कोट हो न वही बहन बोलो हम केहू न वही के कुछ ना जाने ले ऐसे न जाने ले कि जितना लो याद कैले होखी उतना हम भुलाइल हो अभी हम चीज रख देबे का दगो जवाब देवे में लोग 15-20 दिन लाग जाए हां एगो न वही व्यास भइल बड़े प्रदुमन जी हां बड़ी का आदर देता नहीं मानता नहीं हो सकता का जने जमाना ला की है व्यास होकस हम ही पछुआ गइल होई गलती नहीं की कहत का जने जमाना के लायक ही है होकस हम ही पछुआ गइल होई हम अपने आप के शाम सुंदर आ लोग कहे जे पुटना ये अपने आप के हम कहने के आई देखी तो पांडे बाबा रमेश बाबा का परिवार बन आओ जले रले हैं चले फिरे लायक तले हम ज्ञानपुर से मरिया दुगोला होत रहा जी जी नहीं बना हो हम पहले ये नहीं के ब्यास है